के लेबा कि छोटकी के लेबा। वाह रे भैया भंसरी वाला वाह, बहुत अच्छा। क्या कहत तारा कि मोटकी के लेबा कि छोटकी के लेबा? ए साला ना मोटकी के लेबा छोटकी के हम तहा गाँव लेम देबा। क्या हाल बा भाई? तो आज हम फिर से बात कर ले बानी चंदन चंचल, बुलेट राजा एंड एगो झाटू सिंगर के। तो भाई लोगन आज के वीडियो बहुते गाँव फाड़ बनल बा। ऐसे कहते भाई लोगन वीडियो के जैसे के लास्ट तक बा तो मजा आई। वीडियो बनाए बस कई मकसद बा, कई मकसद रहेला आप सभी के दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेसने के लिए। तो बिना कोनो लाला लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। बाहर तारा बहनी के झाट में पढ़ाई करो, वाह बहुत अच्छा। कि छोटकी के लेब तो का रेट देब? अरे भैया हम तारा के अभी कहनिया नु हमारा मोटे की छोटकी समर की लाल लहसुन के नहीं लेवे के, लेकिन अगर तू देवे तो पार खोला पटा के पेली 500 दे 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 दे। देखा तारा भैया भंसी वाला के कैसे झाड़ छिल के भौजी के जबम पर फुलौना फोड़ता। अरे बहन चोद का चाहता है रे कि पटा के तार गाड़ी में हो जी का तार बहन चोद उ कौन स्टाइल बारे? हम तो कभी भौजी के कस के दाब ले कि भौजी के मजा आ जाओ। गजब भौजी गजब का एक्टिंग करते हैं बहन चोद, दबवा के मुंह फुलावा देखा कैसे ऐसे कहते ला ना भैया पटक के भौजी के गाड़ी में हाथे लगा दिल बा आ भौजी के बड़ी कस के दर्द भल बा। ऐसे भौजी ऐसे मुंह बानती है। ए भौजी तलान लेबू खेले के खोजत खेलावा ना बा। अच्छा खेले के खोजत खिलौना बा। अरे भौजी हम तहाँ से कहल चाहते हैं कि हमारे देवर के तू हमारा भेजे एगो लमका खिलौना बा आ 2 गो गोल गोल खिलौना बा। कसम से कहता नहीं वो दोनों हाथ में गोलका लेके आ मुँह में लमका मुँह में लगा के खेली नू बड़ी मजा आई सार के। चढ़ल जवानी लागत लावा ना बा। अरे भौजी भौसरी वाली बहुत अच्छा। चहल जवानी लागत लावना बा। अब सुनो भौजी कहे के मतलब भौजी के चहल जवानी बानू तो कोनो भौजी के पटक के नाप फैलता। ए भौजी हम तार से कहल चाहता नहीं कि देख ले अगर तो भता नहीं खे तो हटाओ सारे के गाँव में गोली मार दे आ देव के साथ रह दे, देव के साथ रह आ मजा ले भरपूर। धंधा इ तक कैले बाटे। अरे भौजी तहार देवर कथी के धंधा कर दिल बा हो? कैसे कहता कि धंधा तक कैले बाटे? अरे भौजी तनी खोल के बताओ तहार साथ का भइल बा आ का के धंधा कैले बा तब भौजा के पटक कनु झाड़ छिलो। सखी सैया चलावे सैलून। क्या बात करता हो? तहार भता सैलून चलावता? पक्का सरवा बुढ़ छू छू न होई ना झाड़ छिनला होई। झाड़ छिनला झाड़ छिनला झाड़ छिनला छिलना झाड़ छिले वाला होई छिलना। हाँ झाड़ छिलना हो पक्का क्या कि जितना कौन हो सब के साथ झाट आई काक में केस पक्का झाड़ बाग बहन चो आए को बाहर तारा बहनी के गाड़ी में सकल बलमा के झाट पेलो। वाह बहुत अच्छा। सुन तारा कि भतरा हम चलावे सैलून आ देवरा दबावे बैलून। अब तो नहीं समझ सकता लोगन कि कौन बैलून के बात होता। ए भौजी हम तारे कहल चाहता नहीं कि लार चटाबू। सुना भौजी अगर हम ए पर पटा के पेल देव तो तू कहबू कि आकाश रोज आकाश बक्चोदी तो कोनो सरल झाटा लहसुन पटा के पेल देवेला। अब तू बतावा सैलून चला तो बहुत अच्छा काम न बा कि तोरो जरूरत पड़त होई झाट छीन लेत होई, अच्छा बात बा तो समय का बात बा। लेकिन तू जैसे बात अपना देवर करता नु ई गलत बात बा। लेकिन कोनो बात ना सारा के दाबे दो पटा के ना पेल देवेला। तारा बहनी के गाड़ी में सकल बलवा के झाट पेलो। सुन तारा कि देवरा हमार दबावे बैलून। अब सुना भाई लोग ए भौजी काम ना कर जब तो देवर बैलून दबाता नु तो वही सार के साथ रह आ भतार के गोली मार दे। तहार बहिन चोदो लोगन तनी बखेरा कैले बारू लोगन देवर पटा के पेल देता देवर कुछो करता। तहार बहिन सुधर जा हम कुछ पेलम नु हगे लगबू। कहीं जान काली माई के कसम। का कहल चाहत रहे भैया कि साच कहीं काली माई के कसम? अरे भैया काली में कसम का खाता? अपन कसम खा। काली माई बीच में कहाँ से आ गई?
ना हमरा के बताओ काली में कहाँ से बीच में आ गई? तू भौजी कसम खा चाहो कसम खा, लेकिन काली माता को छोड़ दो, आगे बोलो का कहना चाहता है। तहर छोटा की बहिनिया तो बम लगतिया। वाह रे सारे बूढ़ छुचिनर, वाह बहुत अच्छा कि तहार छोटकी बहिनिया तो बम लगती है। सुन तारा भाई लोग गजब के बात कहता। ए भैया जब काम कर पटा के पेल के भौजी के झाँट छील दो, मजा चल तार बहिन चलो भाग ऐसे।